खोटे बस कयम जेडी मलट्री कबर खोटण शुरू कयम जीअं हेठ खोटी दो वञा इए गरम बाह वांगुर इए उला पिया निकरन जो समझ में न पियो अचे त हीअ बाफ गरम छो थी निकरे मथा वण जे कपड़ो रखी करे थदकार जी कोशिश कयम मगर थद न पई थे मजबूर हुयुस मुझे बचड़न जी रोजी हुई कबर खोटे तैयार कयम हैरत में वेही रहस त कदे भी इए कोन थियो आ अज कबरू सुकून सा खोटजी वयो टी कबर में ही वाक्यो थी वयो आ पाण फरमाइन था हजरत मुस्लिम बिन अमर त उन रोई चयो मां चुप कयो वेठो हुस त हिकड़ा चार माण्हू खटड़ीअ ते मयत खे खयो चन 5 8 10 माण्हू गॾु पिया अचन अचे पहुता ऐ गोरख कबर खपे टई कबरूं ॾेखारियम पर उन्हनि पहिरीं कबर खे क़बूल कयो छो त जेॾी महिल मां वण जे हेठों वेठो हुयुसि इन परेशानीअ में वेठो हुयुसि अॼु ही मामिलो छाहे ॾिठम त हिकड़ा ब घोड़े सवार अर्श तऊं लथा पहिरीं कबर वट हिकड़ो सेरांदीअ खां बीठो हिकड़ो पेरां दिय खां बीठो सेरा दिय वारे पेरा दिय वारे खे चयो लिख त हिन जी कबर 20 गज हेडे 20 गज हेडे 20 हेडे 20 हेडे मोकरी हुन लिखियो बी कबर ते आया जे लिख त जेस ताईं निगाह पवंदी चारई पासा एतरी कबर कुशादी थींदी जेडी मल हिन 3 कबर ते आया जे मां बाघ जी तपश पई अचे ब आंगुरियूं ही मिलाए चई लिख त जेतरी आंगूठे हिन अशहद आंगुर जे विच में फासलो आ हिन कबर जी मोकरई एतरी रहंदी चवे थो मज़ारो कतार रोण में शुरू थी वयस अज दिसण पियो चाहिया त हुआ केड़े खुश नसीब जिया हुआ केड़े खुश नसीब जिया ऐ ही केड़े बद नसीब जिया चार माण्हू कुल्हे ते मयत खे खणी आया 10 15 माण्हू जनाज़े पढ़ण वारा गॾु आया अची पहिरी कबर वरतो मारड़ी चयो मान कबर तव्हां खे ॾिनम चयो हे कबर जो मुआविज़ो चयो मान कबर जो मुआविज़ो मूंखे कोन खपे बस मूंखे एतिरो ॿुधायो त ही मयत केरा जे जनाज़े में 10 12 माण्हू शरीक उन्हनि माण्हुनि चयो फलाणे पाड़े वारो गदह गाडड़े हलाइण वारो मिस्कीन गरीब अज गरीब जे जनाज़े में केर थो अचे रोई चवे थो वा मुझा मौला दुनिया जे नजर में एतिरो गरीब आ जो को जनाज़ो पढ़ण ला नथो अचे पर मुझे रब जे नजर में एतिरो इज्जत वारो आ जो अञा कबर में पहुतो नाहे 20 गज रब कबर को शादी करे छलिया सुभान अल्लाह हजरत मुस्लिम बिन अमर फरमाइन था उन गोरख चयो उन खां पैसा न वरतम हैरत में वेही रहिस कुछ घड़ी गुजरी बी कबर जे ला माण्हू मयत खणी आया बस उहे 4 माण्हू जेके कफन मयत के कुल्हो ॾेई आया कोई जनाज़े पढ़ण वारो कोन हुयो अल्लाह मां पुछो मान केड़ी कबर त जहे कबर जेला अर्श खां घोड़े सवार हिक बि खे चई रहा होया त जेस ताईं नजर पवे तेस ताईं कबर कुशादी लिखो चयो ही कबर खपे मज़ारो कतार रोण में शुरू थी वयुस उन्होंने पूछो तू रोई छो तो मुंह चयो बुधायो त ही कबर में लहण वारो केरा चयो त काई खबर कान्हे का सुभान अल्लाह केरा रस्ते भी दो मुसाफिर होयो दम परवास थी वयो असा हुन के मुसलमान समझी करे जो त नमाज जी निशानी हुन जे पेशानी में हुई तो हर थियल हुयो मुसलमान निशानन में समझी करे उन जो दफन कफन जो इंतजाम करे अचे कबर ताई पहुंचायो थो ज़ारो कतार तू छो थो रोई
चवे तो मां इन ला तो रोआ वाह मुझा करीम रब जंहिंजो कोई दुनिया में सुञाणण वारो नाहे उन जी कब्र एतरी कुशादी आ जैसी हुन जी निगाह पौंदी रहंदी। सुभान अल्लाह। जागो था जागो था जो अल्लाह जे कहीं सा राजिया अल्लाह जे कहीं मां राजिया अल्लाह जे कहीं सा राजिया अल्लाह जे कहीं मां राजिया को अमीर को फकीर किस्मत जी बाजिया अल्लाह जे कहीं सा राजिया अल्लाह जे कहीं मां राजिया। सुभान अल्लाह। हजरत मुस्लिम बिन अमर फरमाइन था हाने हैरत में हो जा त हिन टी कब्र वारो केरा कुछ घड़ियों गुजरियों डिठ में त एडी जमात अची रही आ वडियूं वडियूं गाडियूं पोयां पयूं अचन हज़ारे माण्हू कलमे जो विर्द कंदा पिया अचन मैयत खे खयो था अचन हज़ारो कतार रोण में लगो पयो हा ओ मुझे करीम रब जैसा केर भी गड को न हुयो उन जी कब्र हद निगाह कुशादी जैसा 10-15 ॼणा गड होया उन जी 20 गज कब्र कुशादी जैसा हज़ारे गड पिया चल उन जी कब्र बिन आंगुरन जे विच जेतरी कुशादी हज़ारो कतार रोई रहियो हा चयो कब्र ने चयो मान इहा कब्र उनन मुआवज़ो दिनो चयो में मुआवज़ो न खपे। हज़रत मुस्लिम बिन अमर फरमाइन था उन गोरख चयो मूं रोई रोई करे मालूम कयो ही केजो मयता चयो त फलाणे रैस जी घरवारी अल्लाह केरा फलाणे जवाब रो फलाणे रैस जी घरवारी चवे तो हिनन के मुकाम में छडियो टोड़ी वनी गोठ जे गरीबन खां मालूम कयुम उनन गरीबन चयो त एतरी रबैन औरत के दौलत दिनी हुई ऐं एतरी त दौलत जे नशे में मस्त होंदी हुई जो गरीबन जो ख्याल न कंदी हुई कहीं गरीब के दर ते अचण कान ॾींदी हुई गरीबन के इएं ॾिसंदी हुई जीअं कांव ॾिसे अकमाकड़ खे बेरहम इंसान हुई पाड़े सां सुठो कोन हलंदी हुई रोई तो चवे ऐ मुस्लिम बिन अमर मुझे जिंदगीअ में इहे टे अहिड़ा मंज़र गुज़रिया जेके जिंदगी गुज़री वेंदी मुखां कॾहिं बि कोन विसरंदा। अल्लाह। ऐ मुझा मुसलमान भा 100 साल जे जिए कोई फिर भी एक दिन मरना आबे हयात जे पिए कोई फिर भी एक दिन मरना एकड़े दे मरणो थई मुसलमान याद रखी छड ऐं कब्र कीअं थींदी काई खबर कान्हे का अलबत्ता पंहिंजे दिल ॾे ॾिसंदो कर पंहिंजे दिल सां सवाल कंदो कर अगर चाही थो त मुंहिंजी कब्र मुंहिंजो करीम रब कुशादी करे मुंहिंजी कब्र अल्लाह जे रहमतुनि जो मरकज़ बणजे मुंहिंजी कब्र जन्नत जे बागन मां हिकु बाग बणजे त पोइ मुसलमान याद रखी छॾ कब्र खे जन्नत बनाइण जे लाइ बि ही वक़्तु रब तोखे ॾिनो आहे ऐं कब्र खे तंग बनाइण जे लाइ बि ही तो वटि वक़्तु आहे अगर ॿिए जे ज़िंदगीअ खे ख़ुशि रखंदे अल्लाह कंदो तुंहिंजे कब्र में ख़ुशियूं ई ख़ुशियूं हूंदियूं अगर कंहिं ग़रीब जी विसायल चुल्ह खे ॿारे आबाद कंदे त अल्लाह कंदो तुंहिंजे कब्र में बि ख़ुदा जे नूर जूं रौनकूं हूंदियूं अगर कंहिं रुनल खे खिलायो हूंदई अगर कंहिं मुश्किल पियल खे मुश्किल हल कई हूंदई त समझ त तुंहिंजे कब्र में काई मुश्किल कोन ईंदी पर याद रख अगर कंहिं खिलंदड़ खे रुलायो हूंदई कंहिंजे बनीअ ते कब्ज़ो कयो हूंदई कंहिंजो हक़ गज़ब कयो हूंदई कंहिं ग़रीब खे ॾुखायो हूंदई पंहिंजे पैसे जे ज़ोर ते पावर जे ज़ोर ते त याद रखी छॾ हिते हे सभई मस्तियूं
मस्तियूं भले कर पर जेडी मल कब्र में पहुंचंदे न ॾाढो मंज़र ॾुखियो थई ॾाढो मंज़र ॾुखियो थई याद रखी छॾ मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा उम्मतियो ए दिल जा कन खोले ॿुधो अल्लाह जे महबूब भी फरमायो आ अल्लाह जे ज़ात भी फरमायो आ अल्लाह बख्शण हारा मदीने जो मीर बख्शिराइण वारो आ लेकिन याद रखी छॾियो अल्लाह भी उन्हनि खे बख्शीदो आ जंहिं निमाज़ में कमी कोताही कई रोज़े में कमी कोताही कई हज करण में कमी कोताही कई जंहिं अल्लाह जे फर्ज़न में कमी कोताही कई उनखे मुंहिंजो रब माफ़ फरमाईंदो आ मदीने जे साईं फरमायो जेको न कंहिंजो हक़ गज़ब कंदो आ जेको न कंहिंजी दिल ॾुखाईंदो आ जेको न कंहिं मिस्कीन सां ज़ुल्म ऐं ज़्यादती कंदो आ मुंहिंजो रब तेसी उनखे मुआफ़ न कंदो जेसी उनखे हो मालिक मुआफ़ न कंदो अल्लाह जागो था मुसलमानो सुभान अल्लाह बस पंहिंजे ज़िंदगीअ में मरहूम अब्दुल्लाह ऐं उन जे घरवारीअ जे ईसाले सवाब जे मौके थे इन सजण साईं जे मलंग फ़कीर जो हे जुमलो पक्को करे छॾियो त जेकॾहिं चवीं थो त मुंहिंजी क़ब्र रौनक वारी हुजे चवीं थो त मुंहिंजी क़ब्र कुशादी हुजे हिन दुनिया में हिन सीने खे कुशादो करे छॾ अल्लाह जे मखलूक सां हमदर्दी कर अल्लाह जे मखलूक सां प्यार कर जे वॾेरो हई त जेॾी महिल ग़रीबन जो न खातो लिखी त कलम खे एहतियात सां वहाईंदो कर सोचींदो कर त मुंहिंजे कुल्हे ते बि ॿ लिखण वारा वेठा आहिनि अगर सेठ साहब हई त पंहिंजो पिराफेट सोची समझी पो पन्ने ते लिखंदो कर अब हारी वेचारो त अणपढ़ियो जी रहे सकंदो विंदो पर तुंहिंजे कुल्हनि ते बि ॿ लिखण वारा रब जे ज़ात मुक़रर करे छॾिया अथई अगर हारी हई बुख मरी वनी त मरी वंजा पर चोरी न कजा खयानत न कजा पंहिंजे ज़मींदार जे इजाज़त खां सवा पंहिंजे हलाल जे रोज़ीअ खे पंहिंजे लाइ हराम न बनाइजा मुंहिंजो रब कंदो त तुंहिंजी क़ब्र कॾहिं बि ॾुखी कान थी सुभान अल्लाह जागो था या न सुभान अल्लाह जागो था त क़ब्र कुशादी खपे जी वताए फ़कीर खां कहे पुछो हो वताया यार दे त खबर चवन था त अल्लाह साईं जन्नत जा मज़ाब क़ब्र में जहन्नम जे दबाह जा मज़ाब क़ब्र में ॾाढा ॾुखिया हन बतायो खिली थो चवे अब्बा अल्लाह जे ज़ाती होई त बांधड़े खे ॿुधायो आ त याद रखी छॾ मता चवी त जन्नत में पहुचा त पो मिलंदा क़ब्र में भी नेक खे जन्नत जी दरी खुली मिलंदी ऐं क़ब्र में ही बदकार खे जहन्नम जी दरी खुल मिली ईंदी ऐं वताया छा मतलब आ वतायो चवे थो रब ॿुधाइण तो चाहे त हिन दुनिया मां सब को थधड़ो बि पंहिंजे पाण सां खणी थो अचे बाहि भी पंहिंजे पाण सां पाण खणी थो अचे सुभान अल्लाह इन करे याद रख जेकॾहिं चाही थो त क़ब्र में थधकार हुजे त हिन दिल खे थधो करे ज़मीन ते गुज़ार अगर चाही थो त क़ब्र में सुकून हुजे त सुकून करे गुज़ार त अल्लाह जी ज़ात बाबरकात तव्हां सां जा गुनाह भी माफ़ फरमाईंदो मदीने जो सुहिणो महबूब भी राज़ी थी पवंदो मुंहिंजो तव्हांखे चवंदो आहियां त मूंखे टाइम तॾहिं ॾींदा कयो जॾहिं के घटि में घटि 2-2.5 कलाक हुजनि वेहारे 3 बजे टाइम हाणे आख़िरी टाइम आहे 4:30 4:30 बजे खां पोइ त हली नथो सघां मां छो त पहिरीं जी नमाज़ टाइम तंग थी वेंदो हाणे कहिड़ी तव्हांखे तबलीग कयां पर हाणे जेके 2-3 मिंट आहिनि या हिकिड़ी शइ तव्हांखे ॿुधायमि तव्हां दुरूद पढ़ो त मां क़ुरान जे आयत जो तर्जुमो कयां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मुझे सोहणे नबी सब जो सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो औलाद आदम थो चवे ही मुझो केर तो चवे औलादे आदम तो चवे मुझे मदीने जे मीर फरमायो न ही तुझो न हू तुझो अजतमा मुस्तफा तो के बुधाया त तुझो छाहे सुभान अल्लाह या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझो छाहे मदीने जे साईं फरमायो तो जेको पंहिंजे मुंह सां खाधो ऐं पंहिंजे पेट में मोकिलियो हिकिड़ो तुझो इहो
सुभान अल्लाह। बियो तुझो जेको कपड़ो जिस्म ते तो लटो पहिरियो ऐं पंहिंजे जिस्म ते इस्तेमाल कयो, इस्तेमाल करे लाहे छॾियो, बियो इहो तुझो आ। टियों जेको पंहिंजे हथड़नि सां अल्लाह जे रज़ा जे ख़ातिर मुझे करीम रब जे रज़ा जे ला खैर खैरात करे, मिस्कीनन यतीमन गरीबन जी मदद करे, दुनिया में वंडे विरहाए आए। टियों ओहो तुझो आ, बाकी जेको पोइते तो छॾियो आ ओहो तुझो नाहे। तुझे अख बूटण खां पोइ उन जा वारिस के ॿिया थी वेंदा। सुभान अल्लाह। अदा इहे थींदो आहे न, गरीब वीचारो मरंदो आहे त पोयनि खे परवाह ई कान हूंदी आहे, पर ख़ुदा पनाह में रखे शल न को वॾेरो मरे। जॾहिं को दौलतमंद मरंदो आहे, हिकिड़ा जनाज़े खे अञा मैयत खे गुस्ल पिया ॾियारींदा आहिनि, ॿिए पासे वंड विरछ पयल जा त मूंखे छा मिलंदो, मूंखे छा मिलंदो, मूंखे छा मिलंदो। ऐं मुस्लमान, ऐं मुस्लमान, अहिड़ी मेहनत कर, अहिड़ो कुझु कमा जो तूं अल्लाह जे रज़ा में एतिरो कुझु मखलूक ख़ुदा जी ख़िदमत कर जो जॾहिं तू दुनिया छड़ी त कंहिंजी भी नजर तुझे दौलत ते न हुजे, सभिनी जी नजर तुझे दुआ ते हुजे। मौला हेड़ो सखी, हेड़ो नेकोकार घुराए छॾियो थई। मौला हाणे असां जो छा थींदो, हिन मरहूम जे कब्र खे जन्नत जे बागन मां हिकड़ो बाग बनाए जा। दुनिया तुझे ला दुआऊं घुरे, पंहिंजे पाण खे अहिड़ो बना, वन भले दौलत गॾ कर, पोयां विढ़ण वारा खोड़ मौजूद। लेकिन जेके पोयां कंहिंजे ला खैर कन था, ओहो खैर भी मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जी हदीस मुबारक बयान पे कम अध में रहजी वे। इमामुल अंबिया फरमायो, मुझी उम्मत उम्मतुन में रहम कयला, जेडी मल कबरन में लहंदा गुनाहन जा अंबार हुंदा, जेडी मल महशर जे मैदान में उठंदा ओहे गुनाहन का आजाद हुंदा। या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, छा नमाज़ूं पढ़ंदा कबरुन में, रोजा रखंदा, हज कंदा? हुजूर फरमायो कुछ भी कोन कंदा। या रसूल अल्लाह, को उन्हनि जा गुनाह कीअं मेटबा? मुझे मदीने जे मीर फरमायो, उन्हनि मां कंहिंजे लाइ अबे दुआ घुरी हुंदी, कंहिंजे लाइ अम्मा दुआ घुरी हुंदी, कंहिंजे लाइ भाउ दुआ घुरंदा हुंदा, कंहिंजे लाइ ज़ाल दुआ घुरंदी हुंदी, कंहिंजे लाइ मिट दुआ घुरंदा हुंदा। या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जंहिंजा रिश्तेदार भी दुनिया में न हुजन, उन जो छा थींदो? सहाबा हुजूर खां सवाल कयो, भिट ते रहण वारे भिटाई घोट भिट ते वेही तर्जुमो शुरू कयो। सुभान अल्लाह। जनी दुन बिज, जनी दुन बिज, तनी भी तुझो आसरो, अवल दई उन्हनि खे पोइ उभारी सिज, हिन बनीअ मथा बिज कई हारी दड़ हलिया वया। सुभान अल्लाह। जंहिंजो कोई भी न हुंदो आ, मुझे इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो, जदे अल्लाह जो कुरान पढ़ण वारा कुरान करीम जी आयत करीमा नमाज में तिलावत कर या तिलावत जे दौरान तिलावत कंदा हन, और रब्बना ग़फिरली वली वालिदैया वलिल मुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब। सुभान अल्लाह। मुझे मदीने जे मीर फरमायो, जदे नमाजी नमाज में यह कुरान जी आयत करीमा तिलावत कंदा हन, मौला मुखे मुआफ़ फरमा, मुझे बचड़न के मुआफ़ फरमा, मुझे अबे अम्मा के मुआफ़ फरमा, मुझे महबूब जी सजी उम्मत के मुआफ़ फरमा। हुजूर फरमायो, नमाजी नमाज में दुआ घुरंदो आ, मुझो रब कबूल करे, मुझे उम्मत जा बेड़ा पार करे छॾींदो आ। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह।
हाणे हिते केतिरा अहिड़ा हूंदा जेके क़ुरान पढ़ियल कोन्हनि उहे सोचींदा हूंदा यार पोइ असां त तिलावत बि कोन था करे सघूं पढ़ियल कोन हूं निमाज़ में बि कोन पढ़ी सघंदासीं यादि रख मुंहिंजे मुस्तफ़ा खे जेतिरा पढ़ियल प्यारा आहिनि एतिरा अणपढ़ियल बि प्यारा अथई सुभान अल्लाह मुझे हुजूर खे उहे भी प्यारा थई उन्हनि जे लाइ मुंहिंजो मुस्तफ़ा छा थो फरमाए अल्लाह छा फरमाए अल्लाह फरमाए वरकऊ मअर्राकिईन सुभान अल्लाह अल्लाह जी ज़ात हुक्म फरमायो रुकू करण वारन सा गड रुकू कयो यानी बा जमात नमाज पढ़ो मुझे मदीने जे मीर वजाहत कंदे फरमायो ओ अण पढ़ल अगर तू पढ़ल नहीं कुरान करीम जो जदे कहे इमाम जे पोया तू नमाज पढ़ंदो हई जेकी इमाम कुरान पढ़ंदो आ उनखे त सवाब मिलंदो आ पर पोया पीहण वारे खे भी रब उहो ई सवाब अता कंदो आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अणपढ़ियल हई न इमाम जे पोया नमाज त पढ़ी सगी थो न नमाज में इमाम चवंदो रब्बि जअलनी मुकीम अस्सलाति व मिन ज़ुर्रियती रब्बना व तक़ब्बल दुआ रब्बना इग़फिर ली व लिवालिदैय व लिलमुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब इमाम सलाम वरायो इमाम जो त बेड़ो पार पर सजी जमायत जो भी बेड़ो पार सुभान अल्लाह सजी जमायत जो त बेड़ो पार पर जेके कबरुन में हन रब उन्हनि जो भी बेड़ो पार अञा जेके आया नाहिन जेके ईंदा क़यामत जे ॾींहं ताईं यौम यक़ूमुल हिसाब ओ मौला उन्हनि खे मुआफ़ फरमाए जेके क़यामत जे ॾींहं ताईं ईमान वारा हुजनि ॾे ख़बर अहिड़ी बरकत काथे थी मिले चो नमाज़ में जवाब दे काथे थी बरकत मिले जवाब दे नौजवान मां ॾिसंदो हा नमाज जो ऐलान थियो नौजवान निकरी ॿाहिरि थींदो आ सच्ची ॻाल्हि अथव गौर सां ॿुधो जेको न नमाज नथो पढ़े उन मां कॾहिं बि वफ़ा जी उम्मीद न रखिजो भले केर भी हुजे जैते अल्लाह हेदा वदा अणगणिया कुर्ब कया हन अल्लाह कुरान करीम में फरमायो कुल हुवल्लज़ी अंशाकुम वजअल लकुमुस समअ वल अबसार वल अफइदा कलीलन मा तशकुरून सुभान अल्लाह मुझा महबूब जी मुझा करीम रब ऐलान करे कायनात के बुधा कायनात वारो जी मुझा महबूब मुझो रब तो फरमाए तमा के बुधण जे ला कन्न मा अल्लाह जे ज़ात अता कया तमा के दिसण जे ला अखियूं मा अल्लाह जे ज़ात अता कयो तमा के दिल मा करीम रब अता कई एतिरियूं नेमतूं ॾिनम पोइ मा अल्लाह जी नाशुक्री छो था कयो इंसान ना शुक्र नथी अल्लाह जे दरबार में शुक्र कर रब चए तो अमन हाज़ल्लज़ी यरज़ुकुकुम इन अमसक रिज़क़हु बल्लजू फी उतुफ़ि व नुफूर सुभान अल्लाह अल्लाह तो फरमाए महबूब जी मुझा करीम रब मुझा मुस्तफा कायनात के बुधा अगर मां अल्लाह तमा जी रिज़्क रोजी बंद करे छड़िया तमा के रिज़्क रोजी केर अफमई यमशी मुकिब्बल अला वजही हुवा अहदा अला सिरातिम मुस्तकीम सुभान अल्लाह अल्लाह पूछे तो जेको नाबीन थाबा खाइंदो वते उहो सिधी राह ते या जेको सिधी राह ते हलंदो वते उहो सिधी राह ते जो मुझा मौला जेको सिराते मुस्तकीम ते हुजे उहो सिधी राह ते आ वक्त मुझो साथ नथो दे मुझा दोस्तो मां तवा के बस एतरो ही बुधाइण तो चाहा त ए मुझा मुसलमान भाईरो ये जिंदगी हमेशा रहण वारी काने ये दुनिया दौलत हमेशा रहण वारी काने मुसाफिरा जिए वजनो तस कराची
कराची टिकट कटी पई आ हाणे रुगी ट्रेन जो इंतजार आ त केडी मल थी ट्रेन अचे उन ट्रेन में वेही मंजिल जे तरफ हलणो आ इन दुनिया में जेको अमर जे पेट मां जी निकरी आयो टिकट कटजी वई त मौत तुंजो फलाणे टाइम ते थींदो मौत तुंजो फलाणी घड़ी ते थींदो मौत भी लिखजी वयो टाइम भी लिखजी वयो घड़ी घड़ी भी लिखजी वई हाणे मुसाफिर तैयार आ उन ट्रेन जे इंतजार में वो मर्जी आ ट्रेन के मोकलण वारे जी अध कलाक में मोकले उन जी मर्जी आ 5 कलाकन में मोकले उन जी मर्जी आ जेको आयो आ उन के दुनिया छडणी आ जदे अल्लाह जो हुक्म थींदो सुनो इज़राइल ईंदो वो कम छा ईंदो जेको हिते छडे विंदासी उहो कम ईंदो।